सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। वासंतिक नवरात्रा के आज 5वां दिन है। भक्त सभे करतन स्कंद माता के पूजा। पवित्र रमजान महीना के आज तीसर का दिन है। संसद से आयोग करे जाए पर राहुल गांधी कहल का गांधी ही माफी न मांगम, हम सवाल पूछते रहम। बिहार के डिप्टी सीएम तेजस्वी यादव से दिल्ली में 9 घंटा सीबीआई त मीसा भारती से 7 घंटा ईडी कैलक पूछताछ। आज भारत के बाहुबली रॉकेट LVM-3 Sriharikota से लॉन्च करल जाए। पंजाब के शिक्षा मंत्री हरजोत सिंह बैंस आईपीएस ज्योति यादव के साथे रचौलन ब्याह। आज रेडियो पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अपन 99वां मन के बात कहतन। खालिस्तानी अमृतपाल हुलिया बदल के पुलिस के आंख में झोंक रहल है धूरी। मखदुमपुर के ओवा गांव भीर सिलेंडर फटे से चाय दुकानदार के हो गए मौत। मिसिसिपी और अलबामा में तूफान से 23 आदमी के है मौत के खबर। पाकिस्तान में पाकिस्तानी पूर्व प्रधानमंत्री इमरान खान के रैली रोकेला जगह जगह लगावल गेले कंटेनर। गारसेटी के दिलावल गेल भारत में अमेरिकी राजदूत के शपथ। ब्रिटेन और भारत के बीच व्यापार 2030 तक दोगन है। मगध मेडिकल कॉलेज गया के बिल्डिंग बनावल गेल है 10 करोड़ के और ओकर रख रखाव में हर बच्छर खर्च होत 1.11 करोड़ रुपया। 12 चट्टी के देवनिया पंचायत भवन भीर भेटायल मोर्टार सेल। गया नगर निगम खरीदलक है 62 गो टैब। एकर उपयोग कहाँ कैल जाए एकर केकरो अता पता न है। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 448 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन संजीत कुमार कैलका। और अब कुछ खेल के समाचार। WPL के फाइनल आज दिल्ली कैपिटल्स और मुंबई इंडियंस के बीच बेबोर्न स्टेडियम मुंबई में खेलल जाए। न्यूजीलैंड श्रीलंका के पहिलका वनडे में 198 रन से हरा दिलक। उन्हें अफगानिस्तान T20 match में पाकिस्तान के पहली बार देल मात। विश्व महिला मुक्केबाजी में जीतू और स्वीटी के भेटाल स्वर्ण पदक। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।